संतोष पकरी साहब, मेरी गुरतुर बोली में आपका स्वागत है। बटकी म बासी अउ चुटकी म नून, मेहा गावत हों ददरिया, ते ध्यान दे के सुन, तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे राजा, खेतेच भितरी म, तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे भैया, बासी ला खा के, तोर मन कइसे लागे। बहुत सुंदर साग भात हे। देखव संगवारी हो, कतक अकन साग भात होथे हमर छत्तीसगढ़ म। हमर दाई बहिनी मन ह खेत आथे त अइसने सुग्घर अकन खाथे संगवारी। तो आप मन देखा संगवारी, हमर छत्तीसगढ़ के भोजन ला, सुंदर अकन बासी, भात, चटनी, अचार, पापड़ सब खेत में खाथे। अउ खाथे त आनंद के साथ खाथे अउ बहुत बहुत अकन खाथे संगवारी हो। पहिली कमा लेथे, तहन ओकर बाद खाथे। देखे तो बढ़िया सुंदर हरा भरा खेत हे, इहिचे काम करिस, ओकर बाद हमर बहिनी मन ह मस्त सुंदर अकन खावत हे, अरे आनंद के साथ संगवारी। जय जोहार संगवारी हो। आप सुग्घर देखत हो संगवारी मन ह कि हमर छत्तीसगढ़ म अतक खेती किसानी बोआ हे, हरियर हरियर जे दिखत हे। अउ ए खेती किसानी करे बर हमर गांव के बहिनी मन आए हे। अउ देखो संगवारी, बड़ सुग्घर अकन मेड़ बइठ के भात खात हे। अउ किसम किसम के साग घलो रखे हे, कढ़ी हे, बराकस भाजी हे, टमाटर के चटनी हे। अउ संगवारी हो, जब खेत में हमन कमाए बर आथन ना छत्तीसगढ़ के मन ह, अउ भात साग खाथन त बड़ सुग्घर मिठाथे। अउ चार कौरा उपराहा भात खावत हे संगवारी हो। तो आप मन देखे संतोष प्रकृति संगवारी हो साथ में, अउ साथ में महू खात हों। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति म बासी धर के खेत जाए बर, चटनी रसे खेत जाए बर सब किसान मन ह नइ छोड़े अउ उहिचे लेके कमाए के बाद बेरा में खाना पीना ल खाथे। उही खाना ल हमू मन खावत हन। सुग्घर अकन बढ़िया शुद्ध साग हे, बढ़िया सुग्घर रोटी हे, भात हे, बासी हे। अउ बासी बड़ सुग्घर मिठाथे, जेला चटनी सन खाथन, नून के चटनी सन, नून अउ लहसुन के चटनी सन खा लेथन किसान मन। ये सुग्घर अकन आप मन ह खेती किसानी देखत हव, पूरा छत्तीसगढ़ में अभी रबी फसल बोआ हे। ये रबी फसल के सीन हे, रबी फसल के खेत हे पूरा। गांव तर्रा में हमन पहुंचे हन, जेमे हमर बहिनी मन बैठ के बड़े सुग्घर भात साग खावत हे। अच्छा लागथे ना? खेत के आनंद। के बजे ले कमावत हो? 2 बजे को? 1:30, 2 बजे? सब साग ल भूंज देते हो? बराबर साग दे दे। टमाटर भी जरूर देना। जय जोहार संगवारी हो, संतोष प्रतीक साथ, कैमरामैन गोलू।